नमस्ते प्रणाम। हम रउआ सबके छोट भाई रोहित यादव। आज बहुत ही खुशी के बात बा कि आपन एगो नया चैनल क्रिएट कइनी हा, PSR ऑडियो वीडियो। तो रउआ सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, विनती बा, आग्रह बा कि सपोर्ट करी, ये चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी, ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दीही। अपन कौनो भी प्रकार के ऑडियो वीडियो कुछ भी रिलीज भी करवावे के होगी तो पर रिलीज भी होई। तो रउआ सबसे रउआ छोट भाई के आग्रह बा, नम्र निवेदन बा, विनती बा कि ये चैनल के दुलार प्यार दीही, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी। PSR ऑडियो वीडियो ए पर मतलब कुछ यूनिक बनावल बा, ए पर कुछ यूनिक काम होई। रउआ सबके प्यार आशीर्वाद चाही और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट चाही। तो बस रउआ सबसे राउर छोट भाई एगो निहोरा करता, विनती करता कि PSR ऑडियो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, सब्सक्राइब करी। यार दोस्त जे भी बा ओकरा से भी सब्सक्राइब करवाई। अपना छोट भाई के आगे बढ़ाई, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी। रउआ सबसे बस इहे विनती बा, निहोरा बा। रउआ सबके दुलार प्यार के आवश्यकता बा। रउआ सब जानतानी कि जौन भी बावे, जौन चीज़ भी बा, रउआ सबके बदौलत बा। रउआ सब जेकरा के चाहे ओकरा के आगे बढ़ा सकतानी, ओकरा के बहुत ऊंचाई पर पहुंचा सकतानी। तो रउआ छोट भाई से यही रिक्वेस्ट बा, विनती बा, करजोड़ी बा कि एक बार अपना भाई के सपोर्ट करी, प्यार दुलार दीही। PSR ऑडियो वीडियो के सब्सक्राइब करी, शेयर करी, सपोर्ट करी अपना भाई के। जय हिंद, जय भारत।